कितने? अरे क्यों आर लगाण लाग रही सै? बाळक बाट देखण लाग रे गामड़े में। खाली हाथ आई माँ, किमे लिया ना? भूल गई मैं, या ले। भूल गई। आरत आळा थाळ लिया? तावळे ले आइयो। के है यो? यू के है? पूनम है, के करण लाग? भाभी। बाबू खड़े आड़े। तो इतनी देर होगी, परेशान हो ली मैं थारा। के हो गया इस? ए तो लत्ते नै क्यों उतारे? जींस। ते आरता तो कर लेण। आरता इसमें भी हो जाएगा। थमने नू ना बेरा, इतनी देर होगी, दुखी हो ली मैं खड़ी खड़ी। नौटंकी खत्म ना हो रही थारी। यो के है ये? थमने दिखता कोनी माँ, कपड़े है, अर थमने वो भी आरती करणी सै, तो नू कर ल्यो, नू के हो जाएगा? तब बहू ले आए सां मैं, मेरे कानी सुणे। तेरे बरगी कंचनी नहीं, जो सर पर लत्ता नहीं, यो देखिए, ये खुकनी पर, तन्ने शर्म कोनी आई इनने? अरे भाभी, यो मेरे कर क्या आई है तू? के ले रहे यो? मैं क्या करूं, मेरे तो पकड़ा दिए, गाल देखदी ना बारणा देखदी। हाँ तो क्यों पहरावे थे ये? मैं तो कहवे थी अपने घर क्यां नै, अब मैं तो जींस टॉप में चली जाऊंगी। ये तेरा घर कोनी, म्हारा सै, अर उरे ब्याही आई सै। हाँ तो मन्ने बेरा है, ब्याही आ रही और बहू हूँ इस घर की। ये इसी बहू होया करे के? तो इन कपड़ां में बुराई के सै माँ? मैं वा सासू कोनी, तू जो भी करेगी मैं अपना मान लूंगी, फोड़ करूंगी। माँ, शर्म कोनी आती थमने? बोलिए, तू शेर सै तो मैं सवा शेर सूं। माँ। क्या रक्षण मन्ने भी आवे, कदे न्यू सोचदी हो अक मैं भी अनपढ़ सूं। माँ। जुलूस काढण लाग रही हो। जुलूस इसने काढ्या, मन्ने काढ्या है? तो माँ इब तू चुप हो जाओ, गाल में सारे देखण नै रहे खड़े खड़े। इसने कौन देखे गाल में? ना, ये संस्कार है थारे घर के, घर में बहू आई। नून मर ले। ले जा ना भीतर, ना के मेरा के खून खराब हो जाएगा मेरे ते। तो माँ उसने लत्ते तार दिए थे तो तू हाथ क्यों उठावै थी? अच्छा, वा बकवास करे जागी, मैं सुणे जाऊंगी। तमने न्यू कोनी बेरा मेरा किसा सुभाव सै। तू तो मेरी जाम्योड़ी है, तन्ने तो बेरा होणा चाहिए। या भी बहू आ रही है, मुंह में बोल कोनी इसके। हाँ। और बाहर लिकड़े जब इतना ओल्हा काढ के लिकड़े है। तो माँ वा नई नई आई, उसने कोनी बेरा होगा अपने घर का माहौल का। मैं बता जाणू सूं, ठा ले यो। मैं ठा। शुक्र सै गाम की लुगाई कोनी थी, ना और रैली लिकड़ाई। चल भीतर चल माँ, तमाशा देखैं लोग। ए, मैं कर दूंगी माँ। तमाशा तो बना दिया। चल। जो बाहर के बीच में इन्हें तार के लतड़े यार हाथ में दे दिए छोरे के। के था यो? या बात मैं पूछूं, के था यो सब? तू मेरे ते क्यों बूझै? मैं तेरे ते बूझूं, यो के था? बाणा जो तने करया। तो और के करती? 2 घंटे तक खड़ी थी, परेशान हो ली मैं। और थारे ते तो मैंने पहले भी बताई थी, अक मेरे पे ये तामझाम कोनी पहरे जावेंगे। तो फिर मैं के नाट्या था? कम ते कम तो देख ले रे, बारणे है के है, गाल में बगा दी सारे तेरे गाड़ी के। मन्ने ना बेरा, मन्ने जो ठीक लाग्या मैंने वो करया, पर तेरी माँ ने के करया? तो मेरी माँ ने ठीक लाग्या ना, वो मेरी माँ ने करया। न्यू जुलूस काढ्या करे के घर की बहू का? तन्ने मेरी माँ का जुलूस काढ्या रे, सारा गाम खड़ा खड़ा देखै था गाल में। कौन था? अरे घर के माणसां का अलावा कौन, एक आदमी का नाम बता दे जो खड़ा हो उड़ै। अड़ोसी पड़ोसी चौगरदे देखैं थे। हाँ, तो ठीक सै, म्हारा जुलूस नहीं लिकड़्या, बेइज्जती नहीं है म्हारी इसमें। तो वे तो आगे भी देखेंगे, मैं तो इसे ड्रेस में रहा करूंगी, मेरे पे कोनी पहरे जावे ये। मेरी माँ का व्यवहार देख लिया ना किसा है, ये बात तो सोच लिए, के होगा तेरे गेल, के ना होगा। तो व्यवहार थमने मेरा भी देख लिया होगा, थम भी सोच लियो आगे के होगा और के नहीं होगा। वो तो टाइम बतावैगा किस गेल के होगा। टाइम कुछ ना बतावे, जो मैं बताऊंगी ना वो होगा अब। तेरी बताई होड़ी आड़ै एक भी कोनी मानै, और जो मेरी माँ कहवेगी ना, सारे मानेंगे। फिर जै तन्ने तेरी माँ की चमचागिरी करनी थी, फिर क्यों ब्याह रचाया मेरी गेल्यां, नाट जाता रे। चमचागिरी तो मैं तेरी भी कर लेंदा, जद यो खेल नहीं कर दी तो। ठीक सै पहरण नै कोई कोनी नाट्या था, मैं नाट्या था कदे? पहले मन्ने भी हाँ भरी थी, अक हाँ ठीक सै पहर लिए, पर कम तै कम भीतर आरता करके आ तो जा रे। खड़ी खड़ी के मेरी जान निकल जाओ बेशक गर्मी के मांय, वो ना दिख रहा था तने? अक इतनी देर तक परेशान हो रही उड़ै, फेर आके मांय घर का तो कई लहंगा चुन्नी कढ़वाए तो ये पहरा दिए। तो फिर कितनी देर ने, कै घंटे हो गए थे? अरे 10 मिनट भी ना हुए थे खड़्या नै, मैं नहीं पहर रहा कोट, मन्ने ना लागदी गर्मी। थमने आदत होगी, पर मन्ने आदत कोना। मैंने शुरू तै ये कपड़े पहरे हैं, तो एकदम तै क्यूकर चेंज कर दूं मैं? तो फिर अपनी आदत ना गेर ले, ठीक सै, जो ढाला ना, नू ढाल ले। आदत थम गेर लो, यो सब देखण की। आगे तेरे गेल बहुत बुरा हो जाएगा, या बता दूं, जब बात बहम सै थारा, मेरी गेल कुछ बुरा कोनी होवे, मैं ज्यूकर रहती आई हूँ ना, नू ही रहूंगी। या मरोड़ तेरी माँ मर जाएगी। मेरी माँ का तन्ने बेरा कोनी बे। व्यवहार में कितनी गंदी है, इन्हें ये सुधारी है। ओहो, देख, ये बुढ़ापा में कित जवान बना है, बंटन ठाक है, कित पाँव ऊचक नीचक में टक जाएगा, गोडन तुड़वा लेगी, के पाँव में मोच आ जाएगी। तो के करूं, पाणी कोनी चाहिए के घर में? पाणी चाहिए तो बहू ने फोन कर दे, वा आ जाएगी। इब तेरे तो पाणी कोन चल रहा है। न्यूए ना जा रही वा, ब्याह में जा रही है। काल तो उनका बरात आई है, आज क्यूकर फोन कर दूं, भुंडा नहीं लागता न्यू? ब्याह ले आए ना, फिर आ जाएगी। और बहू ने ना कह, तो उस छोरे ने तो कह दे, वो तो आ जाएगा। वो जमाए घर जमाई होगी बैठ के उड़े। कुणबा में ना जा रही, सगे भाई का ब्याह था, अर दीपक उनका जमाई सै, सौ वाणे टेले हुए हैं। दुनिया के सालां का ब्याह हो है, पर न्यू महीने महीने कोई ना डटदा। वो ब्याह तो पार ना पड़ेगी, खेत क्यार भी संभालना है। महीना क्या में हो गया श्याणा, 5 दिन गया ना होए हैं। ईब तो पहले यो खेत आड़े ही ना था, जब ना करवाया के मैं। 5 दिन थोड़े हैं के? अरे बटेऊ चारे तो एक दिन जाया करें, मेला वाला दिन, और ब्याह तो अगला दिन उल्टे आ जाया करें। पग फेरया की भी रस्म होया करे, आज वो उल्टी भी जाएगी और बटेऊ गेल जाया करें। थोड़ा दिमाग ले ले किसे पे। मेरा तो दिमाग बेरा कोनी, पर थारे माँ बेटा में घणा ऐसा है। सारे पग फेरे करवा कर, जापे धापे करवा कर, फिर आ जाएगा। इतना मत ना कहिए। फिर मैं के तने के मैं काम की कहूँ हूँ, आप दुखी हो रही हूँ ना। अरे तू भी दुखी होंदी कोन देखी जांदी ना मेरे तै। राण दे। अरे खेत का बता, तू दुखी होगी कर ले है। खेत का 2 दिन पाछा हो जाएगा, के उलझ रहा है खेत का? अड़ंगा चढ़दा हो सै बाड़ी में। चढ़ लेगा। बाड़ी का नाश हो जाएगा जी, के करांगे बता? चढ़ ही जागा, न्यू चढ़ेगा तो ब्याह वाणी तई जाया ही जागा। इतने इतने दिन कौन जाया जाया करे? पर इब के करां, माँ बेटा ही चौधर सै, जो करोगे वो करोगे। के हो गया? किमे ना, वो करेट भर के टेके बर्फा खातर भाभी। देख ली होगी थारी नई भाभी। देख ली। गेट में बड़ी कोना जाए, पहले अपना जंग शुरू कर दी। नू थोड़ी ना होया करे, पैरणा ओढ़ना होया करे घर के भीतर। इब के बताऊं भाभी, सोचा तो नू थे कि जिसी तू है इसी आ जाएगी, फिर इब ना आई तो कर भी के सकां हाँ, झेलनी तो पड़ेगी, आखिर ब्याह तो हो ही लिया। तो जीजी, एक दो दिन का काम थोड़ी ना है, रोज का काम हो गया। इब या सारयां का आगे नू हांडेगी मुंह उघाड़े। और चल घूंघट खोल दिया, या भी देखी जागी, पर या तो जींस में सारा दिन नू ही घूमेगी। बाबू की भी शर्म ना करी इसने, गेट का आगे उड़े बता जींस पैंट पहर के खड़ी होगी। ए भाभी, नू कहा कर ना, कह तो को पात्र जाम जार का आ जार वा आगी। और मैं तो नू कहूँ माँ बेरा कोना कुकर डाटेगी अपना आप ने। इब जे इसने कोई सी हरकत करी तो माँ तो इसकी घेटी तार देगी। तो माँ की गलती कोना, सारी गलती इसकी है, इसने समझना चाहिए। और सबसे बड़ी गलती है अमित की। जब अमित ने नू बेरा था कि इसे कपड़े में रहवेगी, तो क्या खातर करया था फिर ब्याह? वो भी तो नू सोचता होगा ना कि सुधर जाएगी, मान जाएगी, पर उसने नू थोड़ी ना बेरा था पहले ही दिन गेट के ऊपर नू जलूस दिखा देगी। बेइज्जती तो उसकी भी हुई है। छोड़, देखी जागी, जिसी आगी उसी आगी, भुगतनी तो पड़ेगी। जीजी, थम तो चले जाओगे 2 दिन बाद, देखनी तो हमने है ना। सारा दिन या जंग जीतनी इसके गैल, और के है। तू क्यां ने कह बावली, तू जिठानी हूँ सै, अपना काम तै काम राखी ने, वा बात सै, क्यों गोबर में ईंट मार के न छींट खागी। चल ठीक है, मन्ने क्यां ने कहनी है, कहण ने माँ ए बतेरी है। चाल, वो सिंदूक में किमे आया होगा, वो काढ़ के धर दे, लुगाई आऊंगी देख। तो हमें चले जाओ, इब उड़ा और बोलनी शुरू हो जाएगी वा। ये तो वा भीतर सै, बाहर ने कोन्या, आ जा, चल। रोटी भर लिया है। वो तेरी के आँच भी कोनी बाल रखी भाई। रे, सुना है? सुना है के बहरी हूँ। सुना के देखिए, खेत में तो आया सूं मरदा पड़दा, our new कोनी, आँच बाल दूं, होक्का पी लियो अर एक भर के ने। तो मैं कोसी पंख्या तले बैठी थी, मैं भी बाड़े में तो आई हूँ। अरे बाड़े में तो आई थी, आँच बाल के चली जा, तने बेरा सै मैं आऊंगा। उठ ले, मैं बाल दूंगी। बाल देगी, भी हवा चल रहा सै, के ससुरी। फिर एक आधी बार टाल भी कर दे हुक्का पीण की, रोटियां का टेम हो रहा सै। अरे तो रोटी बननी हो तो घाल लिया। थारा गया ही हूँ ना बाड़े में, तो देखूंगी भीतर जाके रोटी राटी पो रखी के। बस। बहू ले रखी जींस आली, के बेरा बनाई है कि ना बनाई है। जींस आली कुडाण हो रही सै, तोफर हो रहे सै। रोटियां टेम सै के यो, उड़ानी तो तैयार पानी चाहिए रोटी। हाँ तो बहू देखण थम गए थे ना, मैं ना गई सै ना। मन तो न्यू बोल्या लुगाई ना जाया करे देखण ने। जे मने न्यू बेरा होए अक इसी झुगली आली बहू आओगी, तो मैं ओड़े ही नाटे हूँ। अरे तो मन्ने के बेरा था, न्यू या जींस टॉप पहर के आ जाएगी। मैं बूझी जी तो न्यू बोल्या जी, माड़ी सी मॉडर्न सै, माड़ी सी तो मैं सलवार जंपर पहर दी हुई और तो के सै। या बात सही कहे, माड़ी सी मॉडर्न सै। रही बात सलवार जंपर पहरण की, तो मैं तो पहरे रही हूँ, थोड़े दिन बाद थम भी पहर लियो, क्योंकि बहू तो पैंट आली सै, वा तो सलवार जंपर पहरे कोनी, और ना वा करे घर का काम, और डोड तो नाखून बधा रही सै। अरे तो पैंट पहरेंगी, वो किसे काम करेंगी? काम तो सलवार जंपर में होया करे, इसते अच्छी तो धोती बांध ले। स्याणा, काम तो करणा ए पड़ेगा, चाहे किमे पहर ल्यो। अर ना काम करेगी तो के गुमड़े के लगावेंगे घस के ना उसने? के काम करेंगी? तै न्यू कह सै रोटी देखूंगी जाके बणी सै के ना बणी सै। हाँ तो देखूंगी, इब आई हूँ थारे आगे। घेर में एक जोटा लाग गया सै, डांगरां के तले गोबर चढ़ रहा था एक एक बिलात, सारा सोर सोर के ने गेर के आई सूं। अरे तो उनने भी लगाया कर काम, सेती ले जा। या बात दिल्ली ताईं जा सै, जे न्यू कह दे ना काम की, अक चालो मेरे गेले। फिर कद सीखेंगे? तै ना सिखाओगी तो। हाँ। फिर बाण पड़ जाएगी ना, फिर टोला मारेंगे उनकी। सिखलाई सेंटर खोल राख्या, अपणे पीहर तै आई है, इसकी माँ ने भी किमे सिखाया होगा। देख ल्यूं जाके टूक पो राखे हैं के। अगल्यां ने तो मन्ने इसा सिखाया लागे सै, कहें किमे थे, बात किमे पाई सै। खा लिए टूकियां, आँच बाळ के ओकटी भर लिया। देख, आड़े बैठी है, रोटी बन गई के? ना, रोटी तो ना बणाई मन्ने आज। इब मैं आया हूँ, आ रहा थक्या गाम में, इब तन्ने रोटी ना बणा राखी, मन्ने भूख लाग रही है ज्यादा। भूख लाग रही, कोई बात ना, 1 मिनट रुको तो सरी। दो समोसे मंगवा राखे हैं मन्ने, एक थाम खा लियो और एक मैं खा लूंगी। मैं थारी ए बाट देखूं थी, ले आऊंगी। लो। लिया, जल्दी लिया। इतना मत खाइए, ठंडे हो जाएंगे। ना, सही है। खा लो इबे, फिर ठंडे हो जाएंगे ये। पहले ही घणे टाइम लग रहा है इनने। पहले ही घणा। लाइट ने भी इब्बे जाणा था के? ले अब आप खा ले तू पहले। पर खा लो तुम भी। कोई ना, खा लूंगा मैं तो। चलो, मैं खा लूँ, बाद में मैं हवा कर दूंगी, तुम खा लियो। सुनीता। हाँ माँ। रोटी कोनी बणाई? ना माँ, रोटी तो ना बणाई मन्ने। तो तेरे बाबू रोटी मांगे है। फिर मैं क्या करूँ? हमने तो दो समोसे मंगवा लिए थे, एक ये खा लेंगे और एक मैं खा लूंगी। समोसा खा ले माँ। मैं कदे खाऊं भी सूं समोसे? खा ले माँ समोसे। तो माँ रोटी बणा ल्यो ना, नहीं तो पूनम बणा लेंगी। क्या खातर बणा ल्यूं मैं रोटी? थारा के बणेगा? पंजाली घालणी है के थारी? तो माँ मेरे तै क्यों सुणाण लाग रहे हो? क्यों, तू बड्डी कोनी इस घर की? तो बड्डी तो सारे फर्ज मैं पूरे करूंगी के? ए, तन्ने तो न्यू बेरा होणा चाहिए कि तेरा बाबू आओ खेत में तै रोटी खाओगा। तम तो समोसे खा ले, हम के तम ने खावांगे? तो रसोई में चून धरया माँ, बणा भी सको रोटी, मैं चून लेके कोना बैठी अड़ै। एक जोटा हो गया, धंधा फूक के आई सूं मैं घेर का। तो खाली कोनी बैठी मैं। काय धंधा फूक्या है ये टूक? उरै ने दे ये। रोटी बोले खड़ी हो गई, ना मारूंगी उड़ पे खींच खींच के ने। ये के बदतमीजी है? न्यू कौन खोस के लेके जाया करे? और या क्या बदतमीजी है? बैठ के रांडी रंडवा गिटण लागे थामे, घर के बड़े बूढ़े भूखे बैठे। तो बड़े बूढ़ा का हाथ पैर भी तो दे रखे हैं भगवान ने, कट रहे हैं थारे, बणा भी तो सको हो। तो बड़े बूढ़े के करेंगे, वा दूसरी आ री, वा बणा लेंदी माँ। ना, उसने तो शीशा चढ़वाओगे। सदा। शर्म कोनी आंदी रे तने? खड़ी हो गई ने, और रोटी पो दे, ना तने बेरा है ना मेरा सुभाव का। तो मेरा बस का ना है माँ, बतेरा कर लिया धंधा ही, मेरे ते क्यों कहण लाग रहे? इतना मुंह लीप दूंगी, मुंह के हांडे की थोबड़ा धोंदी, तने शर्म ना आंदी? अपने खसम ना माँ। बराबर बैठी सै, मैं खड़ी सूं। सुगली बहुत है तू तो। हाँ भाई। हाँ माँ। तू जमा ए डूब गया, तने न्यू कोनी बेरा अक भई रोटियां का टेम हो रहा, लिया के समोसे धर दिए। मन्ने खुद ना माँ भूख लाग रही थी, मन्ने। इस चूल्हे में पानी गेर दे, बेशरम है। खुद ने भूख लाग रही थी, न्यू कोनी कहा रोटी पो ले, सारे घर के खावांगे। माँ, म्हारे ऊपर तो तेरा जोर चालै, तेरी जींस टॉप वाली बहू आ रही, उसते क्यों ना कहंदी जाके रोटी बना देगी? बहुत स्याणा, बड़ी सुथरी सुथरी बात कहवे है। उसते क्यों ना, उसने तो छाती के लगाओगी ना माँ, मेरी गलती थी के आज मन्ने समोसे के खा लिए, थारे तो आग लाग गई। ए छाती के तो सारियां ने लगा ल्यूं, जे ढंग की हो तो, पर तू भी खरबूजे ने देखे, खरबूजा रंग पलट गया ना, सारा धंधा पिट्या करे तू। आगे तक है। उसने भी तो पोल पाओगी ना, उसका आगा आगा काम करूंगी, उसके फर्ज ना बनते के, छोटी है वा। तो ना बनाई उसने रोटी तो उस पहले तू न्यू बता, तू मेरे जम रहा, किस बहू का जम रहा है? ए माँ, रोळे मत ना कर, मैं रोटी बना लूंगी, तेरा आगा हाथ जोड़ूंगी, बना लूंगी रोटी, कोना मरती मैं। पहले बना ले रे। कळ्या करनी माता। एक जना कुआं में पड़ेगा तो सारे उसका मैं डाक मारेंगे ना, ढीम जरूर गेर के आवेंगे। ले बेटा, राजी हो जाइए, और सारा नेक टेवला कर दिया है। भाई साहब, दो 50-50 के मिल जाएंगे? हाँ, ए, तन्ने शर्म ना आंदी? जेठ ने कोई भाई साहब कहा करे के? तो क्या हो गया माँ, जेठ तो वो भी भाई बरोबर ही होया। हाँ, तो फिर पूंछी और बांध दे इसके। हाँ, तो बांध दूंगी, के दिक्कत सै? ना, के दिक्कत सै, वो छोरा और बांध दिए। ए बेटी, नाते सिर बोल्या करे हैं। लो जी। बाबू, आजकल सारे इन्नू बोले। के हो? लो बेबे। अरे भाई, अच्छा कोनी लगे थोड़ा। देख, दो साड़ी दी है, बता। लो जी, या एक साड़ी और 500 रुपये, ये मेरी तरफ से है। क्या हो गया? भाभी। ये 50 रुपये तो घणे हो जाएंगे, दियो एक बार वो 500 का, 500 का दो। ले, ये 550 हो गए। ये तू मेरी ओड़ तो धर लिए मुंह दिखाई, और ये तिगने है ना, हमने कोन चाहिए। आई बात समझ में? इसे मेरे घर में मांगणिए कोन लेके जावे। एक बात बता जीजी। हाँ बोल। तू अड़े लेन देन खातर आ रही है के? क्यां तै ना हूँ, मेरे बाप का घर है। तेरे बाप का है? बाप का घर था, ये ब्याह दी थी आधी। एक तो है ना, काल की आड़ी, मन्ने नू ना कहे के बाप का था, थी, थू। ए बेबे, क्यों गरम हो रही है फिर तू? ले, 50 रुपए ले, मैं दे दूंगा। गरम भी नहीं हो। अरे। तेरी बहू ने तू सिर पर धर के नाच ले। बेशर्मो। हमने कई साल हमने दीदा में लुगाई मिली होगी, लेकिन हमने बेरा लुगाई किसी होया करे। इनके इज्जत हजम ना हो रही, खूब इनकी इज्जत मान सम्मान करने लाग रही। बढ़िया करो ना। बढ़िया है। के तू सै इज्जत लायक, तने खुद ने बेरा इज्जत के चीज हो है। अरे जो नई नवेली दुल्हन बाहर कहूँ आगा के उघाड़ी हो जा, वो इज्जतदार घर की के, तू इज्जत की बात करे। उघाड़ी होगी, कपड़े पहन रखे थे कि ना पहन रखे? ये लत्ते म्हारे ही नू उघाड़ा है, क्या करे जो तू पहन रही है? तो थारी दुनिया अलग होती होगी, म्हारा घर में तो सब यही पहरे है, मेरी खुद की भाभी यही कपड़े पहरे है, उसने तो कोई ना नाटता। हाँ। अरे अगर ना, ना माँ, इसका मतलब यो कोनी कि तू उरे आके फैंसी बनी है। तम सारे पैदाइशी बेशरम हो, तू, तेरी भाभी, तेरी माँ, तेरा बाप, तेरे माँ बाप भी नू ही हांडते होंगे, है ना? इज्जत बेइज्जती का बेरा है कोनी। इसने बेशर्मी ना कहा करे, इसने कहा करे आजकल का पहनावा, और जो थम पहरण लाग रहे हो ना, इसने कहा करे गवारा का पहनावा। गवारा का ना, इसने कहा करे संस्कार में रहना, ओ भाई। कहा करे बेशरम। राख ले इसने, ना तेरा के हो जाएगा, मैं वाए सूं, बदली ना सूं। तो फिर माँ या के कहा था हमने, ठीक से कपड़े पहन रही है तो। अरे क्या है कपड़े पहन रही है? बहू नू कपड़े पहरया करे के? तो फिर बाबू, या बात तो हमने देखनी थी पहले। तो हमने देखनी थी। अरे इब उरे आके ना म्हारे संस्कार सीख ल्यो, उड़े पहर लिया, वो पहर लिया। या आदत अगले की, अरे ये पहर रही है। हाँ, आदत है, आदत बदली भी जा सके है। ये लाखा के तिगने मन्ने बांडा या खुद तैयार करके क्यां तै ना पहर लेंदी, इस पे सूट भी करेंगे। तो जीजी, जो मेरे लिए साड़ी है, ये तो ले लो। ए बेटी, तू के साड़ियां की नदीदी है? चाल बाजार में। दिखावा जो ये करण लाग रहे हैं। इसने कहा करे मान सम्मान और इज्जत। मान सम्मान 10 रुपये का भी होवे है। तेरे रुपया की भूखी कोनी, ठीक? बेबे। तने कदे ये तेरा लोग पास भी कदे 10 रुपये ना लेगी। बेबे। क्यों रोला कर ला रही? रहण दे ना, क्यों सुनाओ, तने बेरा जद अगली। लोग का हाथ पल्ले कुछ होगा तो लेवेगे ना, माँ बाप देन लाग रहे खूब। भाई, इसने राख लेना, मेरा हाथ उठ दे, देर ना लगेगी। ले जा रमी। हाँ। इन्हें कह दे। बात कह दे, धरती मानू हो ये है संस्कार थारे घर के, ये है संस्कार। चली जा भीतर ने। जा तू भीतर, तू भीतर बड़न ने आई है, बेशरम है। जा पहन ले और कच्छे कुच्छे अपने। सही कहा है बेटा। कोई बात कोनी। आ स्याणी, तू तेरे धोरे दे दे, यार, इन्हें दो तीन बात रुपया की ना होंदी, पहली बात तो या, अक इना पहरण का लखण कोनी, दूसरी बात या ना बोलण का लखण कोनी, और तीसरी बात या, इसने लखण ए कोनी क्या? भाई, वो तो दिखण लाग रहा से। ना, देण लेण में कसर छोड़ी है के? चल, ट्रंक भर के सूटकेस और गाड़ी में धरवा दिया। अब पूरा मैं दिखावा करूं, यो दिया है मेरी बेटी ते, यो दिया है। ले बेटी, ये और ले तू। क्यों लेट कराण लाग रहे हो तुम? ले, अब भाई राजी होके जाओ, कोई बात कोनी। कोई बात नहीं, किमे चीज की जरूरत हो ना, हाँ। मेरे धोरे फोन कर दियो। जरूरत तो यह है माँ, बस ये बात है, मेरा तो जी कर बैग ले लियो। बेटी, तू तो चली जाएगी, मैं कड़े जाऊं? ले मेरे और ले। मेरा तो ये तेरा बाप का दियोड़ा तोहफा मन्ने ओटना पड़ेगा ना। अरे बाप के बता। रहण दे ना पगड़धारी, आप तो बड़े हांडे इतना संस्कारी, और ओड़ा बोल्या कोनी, तेरा मुंह कोनी पाट्या होगा, और तेरे छोरे ने छोरी कोनी मिलेगी। के छोरी जामण तेरे ये लुगाई? माँ, इसमें बाबू की गलती ना थी, और किसने बेरा था या आके नू करेगी? भाई, पानी पीवे छान के और रिश्ता करे जान के। ठीक से, आ जाओ साहब। जा बेटी, आजा बेबे। आराम ते जाइयो भाई। बिठाया इसने था। तै तो स्याणी मन्ने नू ए उलाने दे से। मैं के नू कही थी अगले ने, नू भाई कहियो, अक उड़े जींस पहरेगी। इसका बाप तो न्यू कोनी कहा जाता कि म्हारे रीति रिवाज म्हारे हिसाब से चालेंगे। चौधरी साहब, ईब भी फोन करके न्यू कोनी कहंदा, थारी छोरी ये लतड़े पहरे, ये चलत्तर करे, ईब भी डर रहा के? रुपये लेके आया है के औरतें? रे कोनी डर रहा, और मैं तो न्यू कहूं, तन्ने समझानी चाहिए या। और मैं आड़े समझ जा, छोटी छोटी बात तन्ने बढ़ा मेरा समझावा जूत। जूत। मैं तो मड़ा मन मारता मैं उसके। देखे गोडिया तला गू काट दे अपनी भाभी आली का। तू तो आप जिद्दी पा रही से, अरे बालक से, कोनी ज्ञान। बालक से आड़ बड़ी बांडी, खड़ी ऊंटनी ने चुंग जाया। सारे देश की धरती का बीच का बेरा रहा इसने। बाल्टी भर लेन, छिटम छीट होण लाग रहा। ये भैंस बांध गया हूँ, दो जी आती खातर पानी दे। चला, चला गाड़ी। आ गया बेटा। माँ राम राम। राम राम। राम राम बाबू। राम राम बेटी। कसूता काम हो गया है, ससुराल जा बस बाबू। आए। कसूता के भाई, तू तो ब्याह में तो आई है, बैग बुक कित से थारी? यो रहा बैग। अरे फिर ब्याह में जा रहे थे, के पल्ला पल्ला ही बांध्या होगा तेरे ससुराड़िया ने, कहीं हाँ। क्या है? हाँ। के ले आई बेटी? डाला बांध्या बाबू, तार के लेना है डाला। तार लेना ने? घणा बोझ था, कुंटल एक का बांध्या है, उस तो ले। बस एक साड़ी? मेरी भी दी होगी तेरी माँ ने। या है माँ, थम बांध लियो इसने। मैं तो दोनों जने इकट्ठे सिमवा लियो ब्लाउज ब्लाउज इसके। यो के मतलब होया? ब्याह में जा रही थी, कोई न्यूए थोड़ी जा रही थी। कै दिन हो गए गई ने, बस एक साड़ी लेके आई है। माँ, माँ, साड़ियां का के है? ये तो लत्ता है, धोया अर खराब होया। रिश्ते नाते मायने राख्या करें। अर भगवान की दया तै दो दो भाई हैं, माँ, बाबू, भाभी, भरया पूरा परिवार है। के बात होगी ना दिए तो? उस भरे पूरे परिवार ने सिर पे धर के नाच ले। भाई, भाभी, माँ, सब क्यां में सै इब तो। एक दो तन्ने खंदा दी, बता। क्यों लेण देण पर डूब रही है? पूरे दिवा लिए बाजार में तै। क्यां का घाटा सै के अपने? बाळक सैं गिने, जिसा दिया उसा लिया, इब किसका घर पाड़ ल्यावै? स्याणा, बात लेण देण पर डूबण की ना है, नेग की होया करे। जब हमने नेग दे के भेजी थी, तो इसने ल्याणा भी तो था। माँ। ये लुगाइयां आले फंड। इब कोई जितना देगा उतना ही तो ल्याऊंगी ना। बेशक मेरा पीहर है, मांग मांग के थोड़ी ना ल्याऊंगी मैं। दाव ले इसका दी, जितना किलकी मारा दी उठे। ओ, नीत खराब ना करे, बेटी बाप का घर ना पाड़ के ल्याया करे, कोई जिसा दे उसा लेके आया करे। ठीक सै बाबू। के दिखाऊंगी अड़ोस पड़ोस में? कै दिन हो गए थे बहू ने, मैं तो उस गुणगान गाती छकूं ना थी। बहू ब्याह में जा रही है, ब्याह में जा रही है, यो ल्याई है बहू ब्याह में तै। ए माँ, बिछड़ा ना, कोई बात कोन्या, पाछे देखांगे इन्हें। जा कर ले काम। मैं कह दूंगी मेरी माँ ने, माँ भेज देगी। ए बेटी, रहण दिए, क्यों? बस रहण दे ही, म्हारी बेइज्जती ना करवाइए न्यू कह के, अक सासू ने जाके कही है, फेर ले आई है। या तो तन्ने आप भी सोचणी थी। आप या साड़ी तैयार कर लियो ना। तू ए बांध ले, मन्ने के मैंने साड़ी की जरूरत है। और फिर बेइज्जती भी ना करवावे। चाय बना लूं आपके खातर? प्या दी चाह तो तन्ने आंदे ही। ठा ले जाई चीथड़े ने। जा, हम बना लो चाय, पी लो, हमने तो पी है। चाय पी के भैंसां बांध के आए थे। ये चीथड़े ने भी ठा ले जिए। नीत खराब हो रही दूसरे की। कोई ना बेटी, बतेरा दे दिया उनका भी था उसा। ठीक है, अपनी अपनी समझ होया करे। तन्ने के बेरा, 5000 की साड़ी तो ब्याह में बांधण खातर ल्याई थी। अच्छा, वा साड़ी इस बहू तै 5000 की न्यू दवाई थी के? अक उड़े 10,000 की लेके आवे। माँ बाप जीवां ही भाई इसके, इब्बे यो हाल है, तो वो पाछे के करेंगे? देख, माँ बाप जीवो चाहे ना जीवो, अगला ने ब्याह था के अपणा घर ने घाल दी ने, इब बहू भी बेटी समान हो है। अपणा फर्ज सै उड़ाण पराण का, जो कुछ भी खर्चा है वो आपा ठावांगे। अगला पै मुंह मत ना धोवे। तू अपणे ज्ञान ना अपणे धोरे राख, यो लुगाइयां का काम है, यो मन्ने देखणा है के करणा है अर के नहीं करणा। ये लुगाई तो इन बहुआं ने जीणे कोन दी, न्यू भी देख लो, तम भी बहू थी। हाँ, तो फिर हम के ना ल्याए? और जब ना ल्याए, तो तेरी माँ ने बतेरा सिर फोड़या हमारा। फिर वो बदला लेगी के? तू बहू का सिर फोड़ेगी? फिर मेरी माँ में अर तेरे में के फर्क रह जाएगा? लाग रही नी। दिमाग खराब कर रखा है। किमे तो या, और किमे तू सिर पे बैठ। तू मन्ने सिखाण लाग रही है। डेली जे तू ही बना देगी तो के हो जाएगा बेबे? बेबे, मन्ने भी बतेरे काम हो जाए। हाँ, एक आधा काम तो कर लिया कर तू। हाँ, तो मैं तेरा हाथ बटवा दूंगी, मैं नाटती कोना, पर जो काम मन्ने आवे है। बटवाना न्यारा हुआ है, अर काम करना अलग हुआ है। आगी बात समझ में? इब मैं घेर का काम करके आऊँ, घर का काम करूँ? बेबे, बात तो तेरी सही है, पर एक बात और भी तो देख, इस घर में तू एकली घणा खावे है के ना? मतलब, सवेरा ते लेकर शाम तक लागी रहवे सारे दिन, किसी ने कोई फिक्र ना है तेरी। तू के सोचे है, जितना ज्यादा काम करूँगी उतनी बड़ाई मिलेगी? और रही बात उस ननद की, उसने तू 500 रुपया देके, बढ़िया साड़ी देके के दिखाना चाहवे थी? के दिखावा करे थी तू? उसका कोई गुण शान कोन्या। तो बेबे, इसमें गुण शान वाली कौन सी बात होगी? वो तो अपना फर्ज है। और छोरी कौन सी रोज रोज खड़ी रह, बताओ। बात तेरी सारी मानूं मैं, अक अपना फर्ज सै अर करना भी चाहिए, लेकिन बेबे, एक बात देखी तने, जितना आपां मानता ने बढ़िया करां हां ना, इतना ही अपनी इज्जत सै। और आज जब मैंने हल्की साड़ी दे दी, हालांकि मैंने अपनी तरफ तै खूब बढ़िया साड़ी दी थी, पर उसने बढ़िया ना लगी, तो क्यूकर मेरे मुंह पे मार के गई है? इस चीज तै नू बेरा पाटे है, जे काल ने अपने माई टोटा आ गया, तो अपनी कोन्या या। एड़े तो बेरा लागे है, कौन अपना है, कौन पराया। या बात तो तू ठीक कहे पूनम। चल मान ले, इब तो मेरा ब्योंत भी बढ़िया है और मैं घर ते भी बढ़िया कपड़ा लेके आऊँ हूँ। कल ना भाई टोटा ना पास आनी जानी चीज है, कल ना मेरे में टोटा आ गया तो या तो मेरे गैल भी नुए करेगी। तो बावली, और के समझाण लाग रही हूँ मैं तने? बहू का चाम प्यारा कोनी होवे, काम प्यारा होवे सै। जितने तू काम कर रही या है। बात तो सही बेबे, काम करूँ इतना इतना महाराज जी बोले है, जिस दिन काम ना करूँ ना, उसे दिन अपना चढ़ जा, अपना राशन पानी लेके सर पे। हाँ तो चढ़ेगी, जब उसने नू दिखण लाग रहा अक बहू कोनी, नौकरानी सै, नौकरानी तरियां बरते है अपन। तो काम तो करना ही पड़ेगा, करां के, कित जावां, कौन सा कुआं में पड़ूं जाके ना? बेबे, काम सब करे है अपना घर में, लेकिन सारे बांट बांट के। बहू का माथा पे ना लिखा रहवै, सारा घर का काम इसने एकली ने करना फिर सै। कह दूंगी, आज के बाद माँ आवेगी, माँ अपना काम आप तू कर और म्हारा काम हम कर लेंगे। और रही बात ननद की, तो इब की बार आओगी, मैं भी चालती ना 20 रुपये पकड़ा दूंगी। फिर बेरा पाटेगा, देखिए क्यूकर रंग बदलेगी फिर। अब जाए पाछे कौन सी राजी खुशी की पूछ ले है, एक बार भी फोन ना आया है गए पाछे भाई मैं पहुंच गई, कि मैं जा ली, कि मैं राजी खुशी हूँ, ठीक हूँ, देख ले क्यों पूछेगी राजी खुशी? उसने जो चाहिए था वो मिल गया, गई अपने सासरे। ये फिर एक दो महीना मां ही खड़ी रहेगी। चल ठीक है, इतनी भड़क ना ले, आगे की आगे देखी जाए। अरे बेबे देख, इब की बार आड़ दे उसको। मैं तो अपने पढ़ूंगी, मेरे बस की कोन्या ये काम काज। अपने बढ़िया कोई नौकरी नाकरी थ्यागी तो सबसे बढ़िया है, गैल छुटेगी। बेबे तू तो पढ़ लेगी, मैं कौन सी कॉलेज में जाऊँ, मेरी तो कॉलेज या ही है। बेबे देख, मन्ने तो आंदे यो धंधा संभाल लिया था, इसते बढ़िया तो मैं भी नू कह दूँ ना कि मैं भी पढ़ूंगी, तो आज ये कर्म ना फूटा मेरे। हाँ, तो सोचनी चाहिए थी, तेरी जिंदगी सै, तन्ने सोचनी है, तन्ने नरक बनानी है, स्वर्ग बनानी है, सोचिए जरूर इस बात पे। माए, कुर्सी लिया उरन। कुर्सी के लिया, वो मैं नू कहूं थी घर ना जा आऊं के, सामण लाग रहा था, मखा नू तो हाथ को निकले भाई, भाई है, लेणा होगा। फिर ना लेणा होगा तो? तो मैं खुद चली जाऊंगी माँ। क्या खातर है? सबे जा हमारी छोरी अपना गांव में, बार त्योहार में सारी छोरी छापरे आई पाऊंगी, मिल आऊंगी। फिर बेटी नू तो देख ले घर का काम कुकर चालेगा। वा महारानी तो काम करे कोनी, मन्ने पीस दो तम सारी बार। तो माँ उसने काम की कहोगे जब ये तो काम करेगी। ये अगर उसने काम करने मिल रही है तो वा क्यों काम करेगी? तन्ने के लागे है? तेरे लेखे तो मैं कहंदी कोनी उसने काम की। वा नकटी है बेशरम, और बेशरम का कोई पान सिराणा होया कोनी करे। तो मैं काम के चक्कर में किते आणा जाणा भी छोड़ दूं के? मैं बंधगी खूंटे के, अक भाई काम कौन करेगा? मन्ने नू बता, कै दिन खातर जाओगी? बस 2-3 दिन। एक रात में कोनी साध ले? माँ, एक रात में तो जाऊंगी, के बोल बतला लूंगी, कित उठ बैठ लूंगी, बता एक रात में के होवे? 2-3 दिन में के हो जाए? थोड़ा प्लाट की नीलामी करनी है बावली। सांझ ने जावे छोरी, सवेरे उल्टी आ जा। माँ, देख, इससे बढ़िया तो टाले कर दूंगी फिर मैं जाण ने। मुंह ना फुलावे। हाँ, तो एक दिन में के करूंगी? थक्या हारा जावा आदमी, एक दिन में बता के बोल बतला लेगा कि इसका घर ना चली जाऊं। एक बात सै भाई, थारे गेले तो बोल बतलाण ने भी पंचायत करनी पड़े है, मेरे गेले तो बोल बतला सै कोनी थारी। एक तो वा भीतर तै कोनी निकले, शीशा आगे झुंड की नाईं खड़ी रहे, अर तन्ने काम में फुर्सत कोनी लागे। देख मेरी बात सुन, मेरे गेले ना बतलाओ, अपनी माँ गेले तो बतलाया होगी। तू एक दिन जाण का, एक दिन आण का, और एक दिन रुकण का। एक दिन रुकण। हाँ, तो 2-3 दिन, 3 दिन की तो मन्ने ही कही थी माँ, पहले नहीं मान तीसरे दिन आई रही है बेबे, मेरे पे काम ना बनेगा। ठीक सै, तो कर लूँ तैयारी? कर ले, रोटी पो के चली जाइए आज वाली। माँ बना दी, रोटी बना दी, सब्जी भी बना दी, झाड़ू पोछा भी कर दिया, घेर का भी सारा काम कर आई मैं। बेरा नहीं बेबे, बंध तो मैं रही सूं। बूढ़ी ढांड ने ऊँ भी जी कोनी लागे मेरा तो पीर में। अर जाके जे 15-20 दिन डटा, तो लोग न्यू पूछण लाग जा, बुआ नी कुकर आ गई, इतने दिन कुकर रहेगी। बेरा ना ठा आवगी कि ना। हेलो। हेलो, राम राम जी। हो रही है राम राम। चौधरी, तन्ने शर्म नहीं आई? के बात होगी जी? ए, थारे एक छोरी और के ले दे के भेजी है तमने? ब्याह में जा रही थी वा। चौधरण, जो जुड़या वो तो दे दिया। क्या दे दिया? एक तक ना लेके आई है, इस तो फालतू तो मन्ने दे के भेजी थी। वो कह्या करे नेग देवे अर नेग लेवे, तमने तो शर्म ना आई माड़ी ही भी, अक सासरा के वा के दिखाओगी? ना जी, इसी बात ना है। फिर किसी बात सै? भाई का ब्याह होया था, ईब तो उसने फालतू और लेनी चाहिए थे, जो और बाहर ल्याया करती उसते तो। चौधरण, हमने तो फालतू ही दी है, थारे देखण में फर्क होगा। थारे तो कति धरती में हाथ टिक गए, के फालतू दे दिया? एक तक ना घाल के आ रही थी झोला में, नू बता, के तो वा पहरेगी और के मैं पहरूंगी? मन्ने तो कही थी संदूक में तो अच्छी लागे वा साड़ी ले जा, फिर न्यू बोली फेर आऊंगी, फेर ले जाऊंगी, तो बेटी के बूढ़ी हो राण दे ने, जब इब्ब किम्मे ना दिया, तब फेर के लेके आओगी? और तन तो गाम में रवे है, तन्ने तो सारा बेरा होना चाहिए। के लुगाइयां ने दिखाऊंगी, आस पड़ोस में के दिखाऊं मैं, नू बता। 10 दिन की नू कर रही थी, बहू जा रही है ब्याह में, बहू जा रही है ब्याह में, नू ल्यावेगी, नू ल्यावेगी, के आग ल्यावेगी? चौधरण, अपना घर की इज्जत के राखणी, आपका हाथ में हो सै। के इज्जत राखां इब इसमें? इब या चीज भी हम सोचां, या इज्जत राखणी थी जब तो इतना दे के भेजी थी। कोई बात नहीं, बेटी बूढ़ी हो जा सै, देना लेना बूढ़ा कोनी हो, फेर दे देंगी, फेर दे देंगी। इब तो तम जियो थे, माँ बाप बैठे हो, नू बता, तेरे जिंदे जी यो हाल सै, पाछे के होगा? ना, हम सब किमे दे के मरांगे, छोरी ने चिंता ना करे। रहण दे तू, दे के मरेगी, इब बाणा सिर तो दिया कोनी, अर फेर दे देगी। फिर भतीजा हो जी, चूचू दवाई दे देंगे, सारी कसर काढ देंगे। हाँ, जो कसर रह रही है, वा फेर पूरी कर लियो। मन्ने तो इसा लागे है, भतीजा होगा जब इतना भी ना मिले। इसी बात क्यों करो चौधरण? भतीजा होगा जी, इसतै घणा देंगे। थारे न्यू मन में बहम सै। अर हम तो न्यू चाहवां हां कि अपनी बेटी ने सब तै अच्छा द्यां। फिर इब दिया क्यों ना? नेग तो इब था देण का, ब्याह में दिखे अर सब नै, भाई का ब्याह था, भाई के ब्याह में तो आई है। तावल थी जी, अर हाथ जोड़ के माफी मांगां हां, कोई बात ना, गलती माफ कर दे इबकै इबकै। थारी तो जरा सी लागे है, माफी मांगां हां, फिर कहण आला भूंडा हो ज्या है। कह ल्यो जी, झोली मांडे खड़े हां, बेटी आले हां। ठीक सै, राम राम। हेलो, हेलो, राम राम कर गे। अरे, किस तै बात करे थी? किसका फोन आ रहा था? क्यों, आपां के बाबे हां? अक अपना कोई रिश्तेदारी कोनी, कोई यारा प्यारा कोनी? छोरी अपनी ब्याह राखी, छोरे अपने ब्याह राखे, रिश्तेदारी में तो फोन आ रहा हो। फिर झुंझल में क्यों आ रही सै? बता दे किसका फोन था। आरजू की सासू का था। अच्छा, के कहती? धमकावै थी मन्ने, बोली एक साड़ी दे दी, 500 रुपये दे दी। बोले के देणा में दिया, 10 दिन हो गए ब्याह में गई ने। बात तो उसकी भी ठीक सै। देख, छोरी के रोज आवै सै। मैं तो कह दी स्याणा, मखा हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, भतीजा हो जिब ले जाएगी, किमे ले जाणा हो, रूम ठेकरी पैसा दे ला। हाँ। बोली हाँ, जिसी पार तारी, इसी भतीजा होगा जिब तार देंगे। अरे कदी तो बेरा कोन था हमने, बहुआं भरोसे रह गए, समझा दिया यार। मन्ने कही थी उस छोरी ते, बेबे संदूक खोल के ना साड़ी ले जा तू अच्छी सी। वो आप भाभी आएंगे लाडली, कल तो मेरी भाभी देंगी, वो ही लेके जाऊंगी। वो भाभी देगी, वो भी मार गई आंगण में बगा के ने। अरे तो के करे, वो किमी ढंग की भी तो कोन थी, के करे छोरी भी। अरे छोरी आवे तो उसका मान सम्मान सुथरी ढाल होना चाहिए ना। स्याणा, बेहुदा जाम जा, बेहुदा आ जा। बस नुए सै, बात तो ठीक सै तेरी। फिर तू इन बातां छोड़, मैं तो तन्ने एक बात और बताऊं। बता दे, मेरा तो खोपरा पाटण लग गया। ये सामण गया लाग, अरे मैं तो हरिद्वार जा सूं कावड़ ल्याण ने। के? कावड़ ल्याण जांगा हरिद्वार है। कान्ना में डट्टे ठुक रहे हैं के? क्यां में जागा? क्यां में जागा रे, जांदा तो जांगा बस में, अर आऊंदा पैदल आऊंगा। या सांस की बीमारी हो रही है, दमा तेरे उठ से खेत में जांदे, ल्याओगा कावड़, चाल्या कोना ना खाली है, और बीपी तेरा बढ़े, शुगर तेरे, कौन संभालेगा रास्ता में? पैदल चलूंगा कावड़ ठा के, गांव वाला मंदिर में तो धूल जमी पड़ी रहे, और ओड़े जा कावड़ ल्याण ने। अरे बीमारी तो लाग रही सै, वो लाग रही सै, फिर उड़े जावांगे ना बाबा के, तो बाबा ठीक भी कर देगा। अर मैं तन्ने कहूँ सूं, तू भी चाल। अरे इब बालक चिलक दिए ब्याह, ये फ्री हो रहे सै, राम का नाम क्यों ले लेना है? घणा बाबा घर कावड़ कर गंगा जल का पाछा पड़ने की जरूरत ना है। अपने घरां आवे कोई मंगता भिखारी, उसने रोटी खुआ दे, कोई मेहमान आ जाए उसकी सेवा अच्छी कर दे, और भाईचारा गेला बनाए रखे, वाही भक्ति सै। अच्छा, अरे देश जाण लाग रहा है, यो बावला सै के? तने बेरा का लखां में जा हैं। फिर के जीत के ल्याओ हैं? जीत के ल्याओ हैं। अरे भगवान का नाम ले सै। फिर भगवान का नाम मुंह में तो घरां ही रट ले, ठीक रहे, ओड़े के भगवान कोनी, कण कण में सै भगवान तो। अरे तू कोनी माने, ना तू तो गई, ना तने खड़ खाई, ना बड़ आई, ठीक सै ने? आ तू जा ले तो ठीक सै, ना मैं जाऊंगा। जाणा तन्ने भी कोनी। मैं कोनी जाणा, मैं उरे के करूंगा पड़्या? घरां और बतेरे काम सै। कह, अच्छा, ये मैं काम करूंगा। क्यों काम करने क्यों रहा? मैं लाग रही काम करने। अरे बेटे रहे, बहू रहे, ये मैं सारी उम्र काम में करी जाऊंगा। और? तेरा के सै, तू तो भीतर लुगाइयां में रह सै, अर मन्ने काम भी के सै बता। मेरा जी जाणै लुगाइयां में जिसी रहूं, एक दिन रह के देख, मेरे ला दामण पहर के न बेरा पाट जा। तन्ने स्याणी मैं कह दी, मेरे वो सै ने कुर्ते पजामे धोती, वो तह करके ना, अर एक बैग में घाल दे। ठीक सै? घर तै साग दे, फिर फूड खुआवे। घर तै कपड़े धोऊं, सर्फ साबुन लगाऊं, भाड़ा देऊं, अर घर तै माणस जा, our new तसल्ली कोनी, उल्टा आओगा कि ना आओगा। अरे माणस के सदा खातर जा सै, 10 दिन में उल्टा आ लूंगा। मेरे पे कोनी हो यो काम। हाँ, ना हो ना, तो मैं अपना आप जचा लूंगा। तेरे ते तो किम्मी कोनी हो। मैं आड़े बैठ के मार के पसारा बैठ गई। मेरे गेल मैं बैठी तो आगे बैठ गया झड़क के, अरे उठ के चाली तो मेरे तो पहले डाक मारी है, सपलोटिया सा। हाँ, सपलोटिया तो पंडा छुटाण में लागी रहे सै। इब ना छोड़ूं पंडा मैं। हाँ। मरी मरी भी तेरे कंधे पे चढ़ के चालूंगी सासू के। जूते भी निकले, बाहर पाऊंगे। सुना है के? सुना है? मैं तो जाऊँ। और उठ लिए आराम तै। के जाओ? जाऊँ ड्यूटी पे। चाय बना दी है तेरी? 7 बजे सै अभी। तो फिर 7 बजे है तो जाना नहीं है? ठीक सै तो जाओ। लिकड़ूंगा ना, जब टाइम तै पहुंचूंगा। बेरा हो इस बात का। ठीक सै। पर तू उठ लिए आराम तै, हैं? हाँ, उठ और चाय बना दी, चाय पी लिए उठ के बस। तो मैं उठूंगी 2 घंटा बाद, वो सीळी चाय पीऊंगी के फिर? चल कोई ना, और बना लिए। मैं तो मेरे खातर बनाई थी, मैं एक कप तेरी बना दूँ। ठीक सै, बापे बनवा लूँ मैं। ठीक सै, जाऊँ फिर मैं? ठीक सै, जाओ। जूते कड़े पड़े मेरे? बाहर पड़े होंगे, पूछ लियो माँ पे। माँ ने के बूझूंगा? बाबू का बेरा लग गया माँ? ना बेटी, को बेरा लग गया नहीं। इसा कड़े गया बाबू? बेरा ना बेटी, मैं तो नाटी थी घणी ए, ना जावे कावड़ ल्याण, ना जावे, पर मान्या भी हो। इस उम्र में थोड़ी ना जाया करें कावड़ लेण बाबू, आप बता बुढ़ापा में क्यों दुखी हो रहा है? उल्टा है भूंड की ढाल बेबे, मेरी के किमे माने है, मैं तो मैं बह बह करके रह जाऊँ। जितने साथ जा रहे थे ना, सब तै पूछ। कोई बात ना, आ जाएगा, के भरोसा माँ, तन्ने भळोंदा हो, आ लिया हो, किते राह में रुक गया हो। इसा तो कोनी तेरा बाबू, फोन फान बंद हो गया तो और किसी का फोन तो फोन कर दिया करे। कई बार गाम चल्या जा आपका माम्या के, तो वा मामी राख ले तो फोन करया करता कि मैं कोनी आऊँ 2 दिन, मामी चिपट रही सै, रह के आऊंगा। इब के बताऊं बेबे? ओले लाग रहे हैं माँ, और तो के, न्यू कह्या करें ओले लागे जिद न्यू ही बण्या करे। ए, इस घर का तो बेरा कोनी के किसकी नजर लागी बेटी। सही कह, राजी रजा रहा करते। अच्छा न्यू बता, चाय पाणी पी ली तन्ने? ना ए बेटी, चाय पाणी कड़े पी ली, मैं तो उठी ए ना हूँ। ये तो माँ, 8:30 बज रहे हैं, खड़ी हो, चाय पाणी पी। ए भूखा पेट के चिंता हो है। चाय पाणी के कोई बना के देगा? वा एक तो तेरी भाभी गाम जा रही सै, अर एक वा महारानी उठी ए ना है। हाँ, तो उसने जगा, सोण खातर थोड़ी ल्या राखी है। हाँ, देखूं बेबे, उठ लेगी के। और नहीं जगाऊं सूं। ठीक सै बेबे, कर ले काम, काट दिए फोन ही। ठीक। अरे राम रे। ए भगवान। गोडे हटा गए। मैं के किसी की बाट देख्या करदी चाह पाणी। अरे बे। बहू, ए पूनम, सुणै कोनी तन्ने? देखे गहरी नींद में सुत्ती है, पर कोड़ दिन चढ़ रहा। माँ, तेरा दिमाग खराब सै के? फिर उठे कोनी। के चाहे तू, सोण देगी कि ना सोण दे बुढ़िया? बढ़िया करे बेटी तन्ने, ये तो कतन ना मारया, मेरे भगवान ने मार दिया। एक तो सिर पे माणस कोनी, मेरा जीव है कि मर गया, कै दिन हो गए उसने गए ने, अर ऊपर तो तन्ने भी हटा दिया। आज मैं कती धरती में गाड़ दी तन्ने। ये तेरे धोरे मेरा गुजारा कोनी हो। ये मैं ना रहूं तेरे धोरे, बतेरी रह ली। तेरे तो वाए ठीक थी, कह दिया करदी, वो काम तो कर दिया करदी। बहू गाम के गई, तू तो धरती सिर पे ठा ली। ये बेफालतू के ड्रामे तो करके दिखावे ना, सवेरे पहले रोण लागी, कोई मर गया घर में? मैं क्या ड्रामे करूँ थी? ड्रामे तो तू आई थी उसे दिन करण लगी थी। पर ब्याही, तेरा घर तन्ने मुबारक हो। एक बात बता, जावेगी कित? कित जावेगी घर ने छोड़ के? कौन ओटेगा तन्ने? मन्ने बेटे बेटे ना जाम राखे, मेरा एक बेटी भी है, कदे न्यू सोचदी हो, तारे की ढाल में फैशन फैशन करे हो। मैं न्यू कहूँ हूँ बुढ़ंगड़, बुढ़ापा में मतना तमाशा दिखाओ गाम ने। और रही बात बेटी की, कोई कोनी ओटे तन्ने। 2 दिन का होया करे ड्रामा, 2 दिन बाद वा भी धक्के मार देगी, फिर कड़े जावेगी? मरणा मंजूर सै, पर या जिल्लत भरी जिंदगी मैं तेरी नजरां के सामने ना जीऊँ। के जिल्लत भरी होगी, पार एड़े पड़ेगी तेरी, कित जावे मुंह उठा के? कर ले खूब ड्रामे। अपनी गलती कोनी दिखे। सूती के ऊपर पाणी गेरेगी तो और तेरी आरती तारूं। आवेगी एड़े ही, हांडिया की तो हांड काण है जित। के भाव है रे आलू? ए माँ, आलू रहण दे, इनमें करेले कुरेले ले ले ना। ए नरी वार में बणे हैं करेले। हाँ, तो मन्ने बनाने हैं ना, मैं बना लूंगी आराम से, तो मन्ने के सारे अर अच्छे तो ना लागते, कितना ए किम्मे कर ले, कड़वे रहे हैं। तन्ने भी ना आलू या फिर लागा बाबू। गंठे के भाव दिए रे? भाई, बहुत महंगी सब्जी ले रहा है तू तो। भाई, मन्ने छह केले और दे दे, मैं न्यारे लेके जाऊँ, म्हारा पी दिए ये तू है। फिर न्यारे क्यां तै लेइए, ले तो लिए। माँ? ये ले लिए, ये खा लिए। माँ, राम राम। राम राम। अचानक क्यूकर? राम राम चौधरणे। बस। राम राम चौधरण। राम राम। राम रूमी तो ले ल्यो, के बात? उदास क्यां तै हो रही है माँ? ना जी, रूस रे कोनी, बस बेटी कई दिन में दिखी ना, तो एकदम थमने भूल गए। न्यू भूले जा रहे बेटी ने देख के। न्यू क्यूकर आणा होया छोरी के घरां? छोरी के घरां आया तो ना करे। उड़े भीतर ले चाल, उड़े बातचीत करो बैठ के आराम तै। आगी बेटी का के हो रहा हाण ने? बूझूं तो न्यू हूँ ना कि मैं अल्लाह न पल्ला, खाली हाथ आण खड़ी होई। पहले जमाना में बेटी के कोई जाया भी करता? तो माँ, ये सब्जी वाला आ रहा है, इस पे ले देगी ना फली, क्यां तै जाता रहा दूसरा का आगे। ए बेटी, ले रखी है, चलो भीतरां। अब फिर इस पे तो हम मना ले लेंगे। अच्छा, चल ले चल। गाल में बैठ के बात कौन मैं ले आऊं सब्जी माँ, तू चल भीतर। तू चौधरण गैल चल, मैं ले आऊं सूं। चल बेटी, तू भीतरी माँ गैल। आजा चौधरण। ले भाई, हो गया तेरा, दे दे। हाँ तो गई छोरी के। एक जी तो न्यू करे, 5-4 दिन रुक जा। अर चौधरण के बोल देखूं, तो पाणी भी पीण ना, ना जी करे। न्यू करूँ, इन्ने बताऊँ कोनी मैं क्यूकर आई हूँ, नहीं तो और बेइज्जती हो जाएगी। फिर दो पायां ने जगह ही कोनी। आजा न चौधरण, कित रहगी? ए माँ, इतनी आराम आराम से तू चल है, जल्दी जल्दी चल ले। हार गई होगी, मैं समझू हूँ, कोई बात कोनी, बढ़िया सी चाय बना के पियाऊंगी बड़ी माँ ने। बेटी। उरे बैठ जाओ ना माँ। आड़े ठीक से लाइट भी ना है, आड़े पेड़ तले। ले आप ले, इधर ये बैठी है। बैठ चौधरण। मैं चा चढ़ा दूँ इतने माँ, हैं? एक कुर्सी और ले ली फिर बाबू। और बता चौधरण, बेटी के घरां क्यूकर आणा होया? बेटे ने ता तू तो ना दी है। इसी बात करण लाग रही है, ढंग की बात कोई तो कर लिया करे। मजाक करे है जी। और चौधरण, राजी खुशी सारे घर ने? हाँ, हाँ, राजी खुशी। चलो, बालक बहू सही रहे? हाँ, ठीक रहे है जी। स्याणा, बात मैं कती सही कहूँ हूँ। बेटी के घर तक आण मुँह काण जाया करें। अरे या न्यू आगी। ना जी, इसी बात क्यों करो हो? आए जा करे, बेटी खातर जी उठ जा तो। हाँ, आपा आगी फिर फेटण। छोरी ने उड़े बुलावे तो किमे देणा पड़े रे। वह लेण देण की बात फिर चला दी ना। चौधरण का पाणी भी घेटुआ तला नहीं उतरण दिया है। के बात चला दी? ब्याह में इनने काम ऐसा कर रखा है, सारी उम्र उलाहने तो मिल लेंगे इब। के मना होया करे, कोई गाइड दिया जा, कोई बात दिया जा ना। चौधरण सही कर रखा है, इसकी बात का बुरा ना मानियो। ना जी। डटण आई है के? ना, डटण ना आई, परले मोहल्ले में वा छोरी ब्याह रखी अपने बगड़ की, तो उनका कान करवाण आई थी। अच्छा। देख चौधरण, मेरा तो यो मानना है, कान मुँह कान गाम आवे ना, तो अपनी छोरी के कसौण ना करया करे। तू आ तो रही अगले का मुँह कान, और कसौण करण आगी म्हारी। ना जी, जाऊँ, मैं तो खड़ी खड़ी आई हूँ, न्यू तावली मिल्या, बस आ रही थी तो गाम कसौण के होते? कान मुँह कान आड़ा आदमी आया जा करे, और चौधरण जाण दो न, तड़के चले जियो। ना जी। बेटी का घर कुण डट्या करे? लो चौधरण। न्यू खाण माड़े के करण लाग रहे हो चौधरण यो? ये छोरी ने दे दियो। छोरी ने दे दियो। आरजू चाय बनाण जा रही है चौधरण, की जाओ, चाय पाणी पी के चले जियो। चाय ना पिया करे जी। बेटी के घर का पाणी भी ना पिया करे, प्याओगा चा। आई थी, बात इसी करण लागी, कित बैठे थी? हाँ, तेरा तो अच्छा जी लागे ना चौधरण धोरे। तू रिश्तेदारां ने देख के कित राजी हो सै, 5-7 दिन कित, 5-7 मिनट कोन डटण दी तने, आगली खाट के ऊपर ढंग तै बैठण भी ना दी। तो बेटी के घरां न्यू ना आया। ए बेटी, वो परला मोहल्ला में कान करवाण आ रही थी ना, उनका बेरा आ गया, चली गई। हमने तो बतेरी कही डट जा। सुनी तो कोन्या उन्ने। गई वो आरजू, वो गाड़ी लिकड़ जाए बेटी उसकी फिर। ले पी ले, चा पी ले। ले पी ले। आप आ जाएगी देख के या, ना ही पाओगी जब। तूने बता। ए, के बतावां, हमने तो बतेरी कही उस ताईं, अक बैठ जा, चा बणे है, चा बणे है, ना ही मानी अगली। इब के करां फेर, के गेल गेल होवां? लिकड़ जागे ना, फेर मन्ने वो उरे छोड़ जांगे, इसे तावली है हवे। ले, ये पीसे दे के जा रही तेरी माँ। ये तेरे लिए भी दे दे, धर देगी, गेर देगी ने। क्यों दे दूं? मुश्किल से तो दिए हैं, ये भी इसने पकड़ा दूं। तने रिश्तेदारां गैल इसा काम करके, तेरे घेट तै नीचे चा उतर जाएगी। सब क्यां में उतर जाए मेरे घेट तले तै। उनने म्हारी गेल बहुत बढ़िया कर रखी ना। जै तने ट्रक भर के दे दे ना, तो उरे ताऊं उसने चूरमा भी खुआवाई। इब चा पी लेण देगा कि भीतर जाके पीऊं? ले, मैं परां नै बैठ के पी लूंगा। हाँ, तो चाल जा। आराम तै बैठ के। क्या है ना, चौधरण का है माती। हाय पूनम, माँ कड़े जा रही है आज? सवेरे तो ना दिख रही। माँ जा रही है अपनी बेटी के। बेटी के? पर माँ तो कदे जाया ना करती आरजू जीजी के। बेबे, माँ होगी चटोरी, उसने रोज नए नए पकवान चाहिए और मेरे पे भी बने कोना, तो गई। बेबे, इसी तो कोई बात कोनी, अगर तन्ने रोटी सब्जी ना भी बनाई होगी ना, तो खुद भी बना के खा सके है। कई बार मैं ना बनाया करती ना, खुद बना लिया करती, पर छोरी के तो आज ताईं ना गई वा। के कहना चाहे बेबे फिर तू? मन्ने काढ दी माँ घर तै? ना बेबे, मेरा कहने का मतलब यो कोना कि तन्ने काढ दी धक्के मार के ने। मैं तो नू कहना चाहूँ हूँ कि माँ मेरे तै नू कहा करती कि छोरी के घर का मैं तो पानी भी ना पीऊँ, और तू रुकण की बात करा है। वो के है ना, आरजू जीजी की थोड़ी तबीयत सी खराब थी, फिर माँ ने सोची ले मैं बेरा ले आऊँ जाके, आ जाएगी दो चार दिन में अपना आप, क्यों चिंता करने लाग रही है तू? के हो गया जीजी का, बताई नहीं तने? अरे कुछ कोनी, हल्का सा खांसी जुकाम है। और तने बेरा है ना, माँ तो माँ हो से, बेटी की इतनी चिंता हो रही थी, गई सासरे ही। चल ठीक है, ले आरजू जीजी की तबीयत खराब है, ज्यांतै गई होगी। ले, मैं भी फोन करके पूछ ल्यूँ हूँ के बात है, नहीं तो नू कह देगी फोन करके पूछण जोगी भी ना हुई। फोन? फोन के करना है बावली? काम थोड़े हैं घर में, पहले काम तो निपटा ले। और माँ आ ही जाएगी दो चार दिन में। चल ठीक है, मैं बाद में देख लूँगी, पहले काम ही कर लूँ। इस सिलेंडर ने भी इब्बे निमड़ना था, कब से एक आवेगा लेके, मन्ने तो आँच भी कोनी बालनी आंदी। के करूं? ए सुनीता कड़े मरगी? रुके। कित? कित जाया करे? कित आई है तू, नू बता। घर है मेरा अपना, घर आई हूँ। घर आई है? कौन सा घर है? तू तो इस घर ते निकल गई थी। फिर लिकड़ गई तो? फिर मुँह ठा के आ गई। उल्टी ना आ सकदी मैं? के बात? शर्म लिहाज कती ना बची, हैं? जिस घर ते कह के गई थी बड़ा रोब तै, मैं तो जाके अपनी बेटी धोरे रह लूंगी, ना पड़ी पार। बेटी धोरे ना रही, मैं उरे रहूंगी। रही कोन्या, अक राखी कोन्या, धक्के मार के काढ दी के बाहर? फालतू जबान ना काटे, ना मैं बदली ना हूँ। अच्छा, तो बदली मैं भी ना हूँ माँ, तेरी वाही बहू हूँ पुरानी। निकल ले। मैं ना लिकड़ूं। निकल ले। अच्छा, ये हाथ भी चल रहा है। राजी खुशी निकल लेगी, धक्के मारने पड़ेंगे? हूँ ना माने। खड़ी हो शाणी। हाय बोड़िया, कती ए शर्म बेच के खा ली के? हैं? नू धक्के मारया करे कोई आपकी सासू के? अरे मैं पाँच सात दिन हरिद्वार के गया, तम ने तो, मैं नू कहूँ सूं, तू जीवे है के? जीवे है। हाँ, तम तो मन्ने मार के छोड़ोगे, मैं जीवन लाग रहा सूं। अर या लुगाई इस घर में शेर की ढाल रहा करती, अर तमने आज पायां में रुला राखी से। हमने ना रुला राखी। तो? इसके लखणां ने रुला राखी से। इसने के लखण कर दिए? हाँ, तो सोती बहू ने ठावेगी तो न्यू होवेगा। अच्छा, उरे सोण खातर आई थी अक काम करण खातर आई थी? क्यों, खरीद के लाए हो मन्ने? अक नौकरानी हूँ इस घर की जो काम करूंगी? मैं नू कहूँ सूं आड़े चुप हो जाइए बोड़िया। कोनी हूँ, क्या कर लोगे? है बेशरम हो रही बिना काम, ना ससुरे की लाज, ना सासू की लाज। अभी देखी किते थमने। हैं? तू तो नू कह थी माँ खुद जा रही है, अक उसकी छोरी की तबीयत खराब हो रही है जब जा रही है, नू ना बताई कि मन्ने धक्के मार रखे हैं। हाँ तो इब बेरा पाट गया ना, क्यां तै सिर पर चढ़े है? मैं नू कहूँ फालतू मत ना बोले। नहीं, क्या कर लेगी? तेरा हाथ तोड़ के हाथ में दे दूंगी, करे बहम मत रहे। बेटी, सुनीता, रहण दे, या तो बेशरम हो रही से। तो बेशरम के गैल बाबू, बेशरम होना अरे, तेरे ते बड्डी सै, देख कितना कान कायदा रखे सै। बाबू, मेरा तेरे को लिहाज शर्म, कोई कान कायदा कोनी। अपनी बहू कोन डाटी जांदी क्या? के कहानी है? अरे, तेरी माँ के धक्के मारे सै इन्ने। धक्के मारे हैं? हाँ। मेरी बात तो सुन ल्यो। के बात सुणूं तेरी? और के करके मानेगी? झूठ बोलण लाग रहे सारे। सारे झूठ बोले, तू साची है बस है? अरे मन्ने सोचा था तू ठीक सै, ठीक सै, तेरा पहनावा गलत सै बस। यो थप्पड़ तू पर तेरे संस्कार मार दे और ना, तो बहुत बढ़िया रहता। संस्कार तो 1% भी कोन तेरे में। अरे मैं न्यू कहूं सूं, बेशरम तो देखे, फिर इसते तळा तळा भाई। बाबू, धक्के मारता नहीं, धक्के इसके मारो, इसने घर तै काढो, मुंह कान देखा रे। अरे मन्ने के कहा सै, हरिद्वार जा रहा था, तू जिंदा आ गया के, बोल? तो मारना था बाबू, मार के भी तो इतने दिन हो गए, मैं तो न्यू सोची हो लिया काम। अरे घूम के कोनी आ सकता के आदमी, तमने मेरा सोच लिया। तो बताया भी करे, हम घर में रहवां हां, उजाड़ में कोनी रहवां। तू बतावे सारी बात। बेटा। अरे बताए गांव में। सुन ले। सै तेरे लखण है। अरे बात सुन ले। हद हो ली सै, न्यू ले पाणी सिर के ऊपर का जा लिया सै। के तो इसने डांट ले, और ना तो भाई इलाज मैं करूंगा फिर, फिर न्यू कह बाबू या तने या करी। बाबू, तेरे पे मैं करया जाणा वो कर ले, मैं तो लिया के थक इस तै, और मेरी छोटी सी लिकड़ दी, लिकड़ दी बन। ना। कोन रखणी मन्ने? लिकड़ ले। के जाऊंगी मैं। मन्ने माफ कर दो माँ, माँ माफ कर दे मन्ने। तू सही कोनी। माँ फाड़े तने काम ना कर रखे। मेरी माँ का धक्के मारा है और बाबू मारना चाहवे। ना, गलती होगी मेरे पे। बाहर चाल। मेरी कॉलेज की फ्रेंड थी, वा मेरे तै न्यू कहा करती, जितनी अपने सासू ससुर ने दबा के रखेगी ना, उतनी घर में इज्जत रहेगी, उतनी चौधर चलेगी। मन्ने ना बेरा। उनकी सीख मान ली तने। उन तै न्यू बूझ के देख, उनका घर बस रहा है, बस रहा है उनका घर है। तो चलो। करना बस यार न्यू। तो की कर? रहने दे। बाबू, रहने दे, क्या होता? मांगा है, कोई बात कोनी, बालक सै। और बेटी, ये तमने तरस आओ इस पे। अरे सीख तो पत्थर ने फाड़ दे, तेरे में भी दिमाग होना चाहिए। अब तू के करण लाग रही सै? काल नै न्यू कह देंगे, कुआं में पड़ जाए तो पड़ जाएगी। हाँ, और ससुरे सासू की भी इज्जत करनी चाहिए। माँ बाप हो सवा धर्म के। माँ, माफ कर दे मन्ने, बहुत बड़ी गलती करी है, हर गलती के गुनाह करया है मन्ने तो, जो अपनी माँ जिसी सास पे इतने जुल्म करे। पर माँ, मेरे सारी समझ में आ गई, आगे तै ऐसा कुछ कोनी करूँ, अपने बहू होण के सारे फर्ज अच्छे से निभाऊंगी। बेटी, आज तै 20-25 साल पहले मैं भी बहू बन के आई थी। जब मैं तेरे ढाळ न्यू करूँ, तो यो घर के बस्या रह जा? हर एक बेटी ने दूसरा रूप लेना पड़े है, और वो रूप हो एक बहू का। बहू घर की लक्ष्मी हो है। जे घर की लक्ष्मी न्यू ये काम करेगी, तो घर बस्या ना करे, उजड़दे देर ना लागे। देख ले माँ की ममता, फिर भी माफ करा तने। बस मन्ने एक मौका दे दो। यो लास्ट मौका है आगे तै तेरे खातर। आगे तै शिकायत का मौका ना दूं थमने। बस बेटा, इब भी ना सुधरेगी ना, न्यू कहा करे लुगाई मानने तो बाप तै, ना मानने कोनी अपने बाप तै भी। इसकी मर्जी है, इस घर ने बसा बसा रखे है के उजाड़े है। माँ, तेरा हाथ में बात है, माफ करा तो ठीक सै, ना घर तै वैसे तै काढ दे, मन्ने ना चाहिए इसी बंदड़ी। ना घर तै नहीं काढ्या करे, सारे घर तै काढण लाग गए, फिर इसमें अर म्हारे में के फर्क रह गया? एक सी बात हुई ना। अरे मन्ने मेरी औलाद तै इसे संस्कार ना दिए कि जो जिसा करे उसके गेले उसा ही करे। हाँ, अरे हम तो माफ कर दी। अरे बेटी, बड़े तो बालकां ने माफ करया करें, लेकिन बालकां ने भी थोड़ी बहुत सोचनी चाहिए। अर तम के करण लाग रहे सो? बाबू, सारी समझ में आ गई मेरे। मैं न्यू सोचा करती, अक मेरा यो पहनावा है, मैं मॉडर्न जमाने की हूँ, पर साची बात तो या सै, मॉडर्न कपड़ा से ना, सोच तै बण्या करे, संस्कारां तै बण्या करे, जो मेरे में 1% भी ना थे। बिल्कुल बेटी, संस्कार जरूरी सै, समझ गई? संस्कारां बिना कुछ भी कोनी। तो इब तेरा घर बस जाएगा, मैं जाऊं? हाँ माँ, और शर्मिंदा ना करो, कित्ते कोनी जाणा आपने। न्यू कह्या करे, खुद के माँ बाप तो पाप के होवे सै, अर सासू ससुर धर्म के माँ बाप। अपनी बेटी ने एक मौका कोनी देवे। चल बेटी, आगे ध्यान राखिए। और भाई, तू भी किमे ना कहिए।